दिखत हे कीरा नोहे। ओ कीरा नोहे। का? ओ जीरा हे। मैं कीरा हे कहात रहेंव। हाँ, थो गिज, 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 तहूँ। अरे बने बइठन देते, काबर ढकेलथस रे? बने बइठ के खा कथों का? एक तो मैं उखरू बइठन नइ सकूं। कड़ा कड़ा पहिनबे त कहाँ बइठ सकबे? काला कड़ा रे, जुन्ना जुन्ना पैंट हे तो, ना, एक ठो पैंट देबे तो। देवारी दिन ही आते। हाँ, देवारी दिन आते ना, हे गांठा बांधतिस। खा लेथन रे, का करबो रे, गरीब आदमी। ए हा कब के बासी हे रे? आजेच के ताय गा। कइसे अब्बड़ गरम हे त रे? बढ़िया मिठाई, बढ़िया मिठाई रे। भौजी रांधे, भौजी हा। मैं तोला रांधे कहा। भौजी रांधे, भौजी कथे त रंधइया के नइ रांधी। का नाम हे भौजी के? भौजी का नाम हे कथों गा? भौजी का? ले ना, अब गोठिया ना। का नाम हे कहात हूँ गा? सट ले मुँह म कांड़ा जाथे, तहन फट ले गोठियाथे। धनेश्वरी रे, धनेश्वरी। बमलेश्वरी। हाँ, श्री देवी। धनेश्वरी कथों, बमलेश्वरी कथे। भौजी ला दे। भौजी ला दे कथों गा। लहू, लहू। अरे, मन सदा सदा गोठियाथे दादा। रे सागर। का भैया? अरे पसिया ल पियत होक ले पेट भर गे रे। मैं नी खावं कोटना म दार। ए भैया गा। काय गा? आहा दे बासी आधा टिफिन बचे हे गा। हव गा। वहाँ साग घलो बहुत अकन बचे हे। यहू बचे हे। ते कल एक काम करत हूँ। हाँ। एक भौजी दे जात हूँ। ए, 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 कहाँ जात हस? कहाँ जात हस? काय? ये कहाँ लेगत हस? भौजी दे, भौजी नी खा। अरे ते मोर जूठा हे रे। ओ थोड़ा मन का जूठा खाथे। रोज के। अरे यार, मोर ह नी बने यार। तोर ह नी बने? का? का बर? मैं तोर ले बड़े हूँ। ओ मोर ले बड़े। अब मैं ओकर ले बड़े हूँ। अरे तुंहर ह बन जथे गा, मोला जेठ मानथे, जेठ। मोर ह नी बने। त नी बने? हाँ, हाँ। अउ कोटना म डार। अउ खाच ली ता? अरे मोला पाप लगही रे। कोन ला? तोला। कोन ला कथे? अरे मोर जूठा ल खाही त मोला पाप लगही। अच्छा, तो पाप लगही ता ते खोरवा हो जबे ना? हाँ। मोला पाप लगही ता अइसे रेंगहूँ मैं। कोटना म डार। एक काम कर तो, एल मैं खाहूँ, मोर कुरिया म रख एला। देख, ते खाबे त रख, नी तो ठिकाना नी रह। हाँ, मैं खाहूँ एला, मोर कुरिया म रख। तो भाग के रखबे। ए शिव, का भैया? सुनत हस मोर भाई? हाँ। अरे मैं ह जब तक रहूं तब तक तुमन कहीं काम धाम में हाथ नहीं बटाव गा। हाँ भैया। अब मैं बासी खाय ल घर जात रहेंव, अब मोर पेट ह तिंचे भर गे, चाहे उहाँ खातेंव त अउ इहाँ खातेंव त घरेच हरे गा। हाँ भैया। तेकर ले अब घर नहीं जांव मैं ह, मैं सीधा खेत डहन अउ जाहूं। तुमन ह ना भाई, मस्त बढ़िया बढ़िया रहव। अउ जब तक रहूं सागर ह घलोक स्कूल डहन नहीं जाही। हाँ भैया। है ना? हाँ गा। एक आध दिन आबे घर डहर रे। आहूं गा। ए सागर। काय भैया? सुनत हस मोर भाई, तोरो स्कूल के समय होगे होही गा। हाँ भैया। जब तक मैं रहूं तब तक तहूं स्कूल जाय बर घबराबे, काबर बड़े भैया हवे, मैं कइसे जांव कहिके। ते एक काम करबे, मैं इंचे खेत डहन जावत हंव, ते स्कूल जाबे ना? हाँ। ते स्कूल ले आबे त हमर घर डहन निंगबे अउ मोर बांटा के बासी ल खाबे। हाँ गा, मैं जाहूं खा के आहूं। सुरता करके जाबे रे। हाँ गा, जरूर जाहूं खा के आहूं। मैं जात हंव रे। भौजी कोन गाँव ले आय गा? काबर रे? कोन गाँव ले आय कथों गा? ओ हाँ, बरबसपुर ले आय रे, बरबसपुर ले। कते करा हे बरबसपुर? खैरागढ़ करा। अउ कहीं गोठियाबे? नहीं। ले जात हंव। अउ पहिली वाले भौजी ह गा, कोन गाँव ले आय रिहिसे? काकर काकर सुरता देवाथस रे? ओ साले मरत ले मंदही रिहिस दाई हो। ओ मर गे, सर गे तेकर सुरता देवात हे। ओ हा चुचरुमपुर ले। इंकर घर निंग गे। लहूं रे, तोर भौजी लहूं, ट्रैक्टर में लहूं। ए सागर। काय भैया? तोर परीक्षा अभी चलत हे गा, एकर पाय के एक ठो बात ल नहीं बता रहे हंव भाई सागर। का बात हे भैया? हमर ओती खाल्हे ते देखे हस गा? हाँ भैया। ओ हाँ बोर हवे ना, ओ बोर बिगड़ गे हे सागर। अउ ये बोर ला बनाए बर मोला रईपुर शहर जाय ल लगही गा। भैया। हाँ। सुनत हस भैया, आज तक एक घर ला छोड़ के ते कभू नहीं गे हस भैया। हाँ सागर। अउ ते आज अचानक कथस भैया कि बाला बंगला में लगही कथस भैया। सागर। हाँ भैया। बात तो सही कहत हस मोर भाई। वास्तव में मैं तोला छोड़ के कहूँचो नहीं गे हंव आज तक गा। पर आज अइसे नौबत आ गे हे, अगर हमर बोर ला नहीं बनाथन, तो पूरा किसानी चौपट हो जाही। एकर पाय के ये बोर ला बनाए बर मोला जाएच ला लगही गा। भैया। हाँ। मोला छोड़ के आज तक एक घर ले ते कभू नहीं गे हस भैया। हाँ। अउ आज ते रईपुर शहर जाहूं कथस भैया। ते रईपुर शहर में चला जा, ते रईपुर शहर में भैया। ए भैया, रईपुर शहर एक माया के बाजार हे भैया। एक माया के बाजार में जाथे भैया। ओ माया के बाजार में जाथे भैया। ओ लौट के दोबारा वापस नहीं आय भैया। ते रईपुर शहर मत जा भैया। हाँ भैया। का बोलथस गा? रईपुर शहर मत जा भैया, मत जा भैया कथस गा। अरे आज हमर ओती कोती किसानी हरे गा। मैं आज दुरुग में लेगेंव, भिलाई में लेगेंव, राजगांव में लेगेंव गा। ये कोई जगह बोर ह नहीं बन पाथे मोर भाई सागर। ये बनही तो केवल रईपुर शहर बनही सागर। मोला जान दे ना गा। भैया। हाँ। हमर गाँव के संगवारी मन रोज के रईपुर से काम से आना जाना करथे भैया। हाँ। ओ संगवारी मन ला पैसा ला दे के बोर के सामान ला मंगवा के बोर ला बनवा ले भैया। लेकिन रईपुर शहर मत जा भैया। सही कहत हस गा। आज ये हमर गाँव में 15 से 20 आदमी रोज के आना जाना करथे मोर भाई। अरे मोला बोल रहे कि पैसा ले जाओ, बनवा के लाओ करके। पर काकरो कत्ता नहीं हे कथे सागर, काकरो कत्ता नहीं हे कथे गा। सही बात ला कहत हस भैया। ओ संगवारी मन अपन काम से आना जाना करथे बिचारा मन हा। कहाँ से टाइम बनाही गा भैया? हाँ। सुनत हस भैया? हाँ। ते मोला छोड़ के आते रईपुर शहर जात हस भैया। ते रईपुर शहर ले जल्दी लौट के वापस आ जाबे भैया। ये तोर सागर भैया। तैं बोलथस मोर काखर भरोसा रहूं करके गा। अरे आज घर में तोर महतारी लागबे। आज तोर महतारी तोर देखभाल ल करही, तोर ख्याल रखही मोर भाई। काबर अगर हम आज बोर ल नइ बनाथन मोर भाई, पूरा किसानी हमर चौपट हो जाही गा। ए सागर, अरे मैं सुने हंव मोर भाई, रायपुर शहर में अरे अच्छे से अच्छा कपड़ा मिलथे, जूता मिलथे, मोजा मिलथे करके। अरे बोल दे मोर भाई, तो मैं साथ में लेके आ जातेंव गा। भैया, हाँ, सीधा बस भैया, मैं तोला का मंगाहूँ भैया, मैं का जूता, चप्पल, कपड़ा लत्ता सब रखाय हे भैया। अउ तोरे की शहर जाते छी भैया। हाँ। तैं सुने भैया कि रायपुर शहर में एक जगह बाजार लगथे कथे भैया। ओ बाजार में ए अपन भाई बर, ए अपन सागर भाई बर, ओ बाजार ले खरीद के महेंद्र लाल लावे। हे देखस मोर भाई, मया अउ दुलार खरीद के लाबे करके कर। आज ये मया अउ दुलार कोनो बाजार में बिकतिस मोर भाई, तो जतिक दाई दीदी भाई बहिनी बइठे तेकर कोई ताल भी नइ होतिस गा। अरे मया अउ दुलार, तोर मोर मया बसा सागर, नजर बंद करके पुकार लेबे, भैया चले आ, तो मैं तुरंत चले आहूं मोर भाई। मोला जान दे गा। हाँ भैया, लेकिन भैया, हाँ। मोर संगवारी मन मोर क्लास जाए बर देखत हे भैया। हाँ। मैं जात हूँ भैया। हाँ भाई। तो जल्दी लौट के आ जाबे भैया। जल्दी आ जाबे मोर भाई। साथ में भैया। आ भैया। ए, भारती। काय जी? तैं तो बहुत दिन होगे खेत डहर नइ गे हस गा। हाँ। वो बात ला नइ जानस तैं, हाँ। का बात हमर बोर ला बिगड़े के लगभग 8 दिन होगे। हाँ। अउ 8 दिन में हमर चना बीज जाके खड़ा होय, वो पानी डाले रहेंव गा। हाँ। पर वो बोर ह बिगड़ गे हे। अउ ये बोर ला बनाए बर मोला रायपुर शहर जाए लगही भारती। रायपुर शहर जावन कथो? हाँ। सुनत हो बाबू के भैया, अभी तो तोला 8 दिन नइ होय रायपुर शहर बोर ला सुधरा के लाए, अउ तैं कथस रायपुर शहर जाहूं कहिके कथस। भारती। काय? अरे वो तो मशीन की चीज हरे, मशीनरी चीज हरे गा। हाँ। आज बनाथन, आज भी बिगड़ सकथे, ओकर कोई गारंटी नइ हे। अरे आज के इंसान असन के कोई गारंटी नइ हे, तो मशीन के का गारंटी होही गा? हाँ बाबू के भैया। ए भारती। काय? मैं अइसे कहत हंव गा कि रायपुर शहर जाए के मैं जाहूं गा, पर मैं सुने हंव, अरे अच्छा अच्छा गहना, अच्छा अच्छा साड़ी मिलथे करके। अरे बोल तो भारती, मैं तोर बर लेके आ जातेंव गा। सुनत हस बाबू के भैया? हाँ। तैं कथस गहना गुठा के बात ल कथस बाबू के भैया। हाँ। अउ घर के स्थिति देखते तो वइसे खराब होते चले जात हे। तैं कथस उक्ती खार के बोर ह बिगड़ गे कहिथे। हाँ। सुनत हस बाबू के भैया, अइसे तो भगवान के देन मोर कर सारी चीज हावे, गहना गुठा कपड़ा लत्ता सब चीज हे बाबू के भैया, लेकिन मोर घर में एक झन मोर लइका हावे, चाहे ओला मैं देवर कहंव, चाहे ओला बेटा कहंव, आज ओकर शौक ला पूरा नइ करके अपन शौक ला पूरा करबो, तो या तो बस्ती वाला मन का कही बाबू के भैया? हो सकथे ओ पढ़इया बाबू बर तो कापी पुस्तक अउ कपड़ा लत्ता ला देते बाबू के भैया। वाह भारती वाह। अरे नारी होके तोर असन गा, का समझदारी के बात कर, बात सही कहत हस गा। आज हमन बने बने पहिन के गांव में गली में घूमबो, तो हमला गांव वाले का कही गा? हाँ। अरे हमर लइका ला जितना चाहे पहिनाबो, ओढ़ाबो, अच्छा अच्छा रखबो। अरे हमर लइका खुश, ते हमन खुश रखबो गा। हाँ बाबू के भैया। भारती। काय? मोर एक ठो बात ला याद रखबे गा। का बात हे? अगर मोर भाई सागर ला छोड़ के मैं आज तक कोई तरफ नहीं गया, कोई तरफ नहीं गया। हाँ बाबू के भैया। आज मैं तोर भरोसा छोड़ के जात हंव भारती। हाँ। 10 बजे भारती, मोर लइका ला नहला देबे, खाना खिला देबे, पीठ में बस्ता ला डाल देबे अउ स्कूल के रास्ता ला दिखा देबे। हाँ बाबू के भैया। 4 बजे भारती। अरे सब के लइका मन ला स्कूल आय देखबे भारती। घर के डेरा के निकल के मोर लइका के रास्ता ला निहार ले भारती। बाबू के भैया, तुम अतिक बात के चिंता मत करो बाबू के भैया। का होगे, ओ लइका ला अपन कोख ले जनम नइ दे हों बाबू के भैया, लेकिन महतारी के दुलार, महतारी के प्यार ओला कभी कमी होय नइ देंव बाबू के भैया। हाँ भारती, घर के ख्याल रखबे भारती। अगर मोर गाड़ी के समय हो गे हे ना। हाँ बाबू के भैया। मैं निकलत हों ना। हाँ। अरे देख तो भगवान, आज अइसे विपत आगे घर में कि बोरा बिगड़ गे कि अउ कोन जानय दई, ये पढ़इया बाबू के बजे स्कूल जाथे, के बजे का करथे, तेकर घलोक पता नइ हे। घर ला देखथे तो पढ़इया बाबू घर में नइ हे। तेकर ले जाके गली डाहन देखथों, कोई अपन संगवारी मन संग खेलत होही तो ओला स्कूल जाए बर तैयार कर दिही। अउ ये पढ़इया बाबू हवस का वो? ये बाबू, आ जा बेटा। ये बाबू, आ जा बेटा। अइले देख तो गई, ये लइका ला यहू गली, यहू गली, सबो गली में खोज देनी। फेर एला टाइम के मालूम नइ हे का? यहाँ तो टाइम ला देखते तो 10:30 बजे जाथे। फेर ये लइका ला स्कूल जाए के सुरता आदत नइ हे। भौजी। आई? ए भौजी। बाबू, तैं कतिक जान के घर में आ गे बाबू? मैं तो अंदर में तैयार होत रहेंव माँ। अई तैयार होत रहे बेटा? हाँ भौजी। मैं तोला घर में नइ हे कहिके मैं गली गली तोला खोजे बर गे हों बाबू। सब लइका मन ला देखथों तो स्कूल जाए बर तैयार हो गे। मोर लइका कइसे नइ आथे कहिके मैं तोला गली में खोजत रहेंव बेटा। भौजी। काय? सुनत हस भौजी? हाँ गा। अगर घर में खाना बनाए होबे माँ, तो मोला खाना दे देते माँ, मोला जोर से भूख लगे माँ। सुनत हस बेटा? चल दई मोर लइका कतिक जान खाही अइसे कहिके मैं बिहनिया के तोर बर खाना ल बना रहेंव बेटा। मैं तोर बर सुबह के खाना पीना सब कुछ बना रहेंव बेटा। खाना बन गे ना माँ? हाँ बाबू। तो ला माँ, मोला दे दे माँ, मोला जोर से भूख लगे माँ। हाँ बेटा। ये बाबू। हाँ भौजी। चल आ बेटा, ये दे बइठ जा गा। हाँ भौजी। अइले देखत हों दई, ये लइका ह बचपन से अपन महतारी ला नइ देखे, ना तो माँ के दुलार जाने। आज मैं ये लइका ला अपन हाथ से खाना खिला देंव, तो माँ के दुलार मिल जाही। ये बाबू। हाँ भौजी। सुनत हस बेटा? हाँ भौजी। तैं तो बचपन से अपन महतारी ला नइ देखे हस गा। हाँ भौजी। ना तो माँ के दुलार जाने हस बेटा। आज मैं तोला अपन हाथ से खाना खिला देंव बाबू, तो तोला माँ के दुलार अउ प्यार मिल जाही बाबू। सुनत हस भौजी? काय बाबू? काय भौजी, सगा ला अपन कोख से जनम नइ दे हस भौजी। हाँ बेटा। लेकिन अपन हाथ से खाना खिला दे माँ। हाँ बाबू। ये बाबू। हाँ भौजी। अई खा ले बाबू, खा ले। राजा बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवों, देवर बाबू खा ले। अपन दाढ़ी चाबथे। अउ खवाबे कोचक कोचक के। अरे तो एक कनक मोला नहीं ला सकतेस का बाबू? ओ मुनी कहाँ जाब? हाँ, ले रहन दे बाबू, हम बाद में खा लेबो। अइसे ना भौजी? हाँ। भौजी। काय बाबू? सुनत हस भौजी? हाँ गा। मोर संगवारी मन कहत रिहिस भौजी। काय कहत रिहिस बाबू? कि सागर आज ट्यूशन क्लास बंद रही कहत रिहिस भौजी। हाँ। त मैं घर में रह रह का करूँ माँ? त कल मैं खेड्डा ले घूम के आ जतेंव माँ। बाबू। हाँ भौजी। ते कथस ट्यूशन क्लास बंद रहिस कि कथस बाबू, खेत डाहर जाहूँ कथस बाबू। देख तो बाबू, तोर भैया ला 2 घंटा नहीं आए रहिथे सारा, ते खेत जाहूँ कथस। मैं तोला खेत नहीं भेजों बाबू। सुनत हस भौजी? काई? मैं खेत में कोई काम करे बर नहीं जात हूँ माँ। मैं तो घर में रह रह असकट मर जाहूँ कि खेत डाहर घूम के आहूँ भी जाहूँ कहत हूँ माँ। सुनत हस बेटा? हाँ भौजी। ये बात ला तो घर में कहत हस कि मैं काम करे बर नहीं जात हूँ कहिके, लेकिन देखही तोला खेत खार में ते मन का कही। देख तो ओकर भौजी घर में या अपन लइका खेत में भेजे कहिके, मोर जगह जगह चारी निंदा होही बाबू। नहीं ना भौजी, मोला जान दे ना भौजी, मोला जान दे ना भौजी। सुनत हस बेटा? हाँ भौजी। खेत जाहूँ कहि कहत हस बाबू, मैं तोला खेत जाए बर मना नहीं करों बाबू, लेकिन मोर एक ठन बात ला तोला माने ल पड़ही बाबू। का बात हे भौजी? सुनत हस बेटा? हाँ भौजी। मैं तोरे संग जउनिया लइका मन ला देखथों बाबू, कोई तो चार झन पांच झन सकला के गांजा दारू पियत रथे बाबू, नहीं तो कोई ताश जुआ खेलत रथे बाबू। आज मोर एक झन हाड़ी के सीधा मोर लइका हवस। कोई आगे गलती कर परबे बाबू, तो तोर भौजी ल मुंह दिखा के का भी नहीं मिले बाबू। सुनत हस भौजी? काय बाबू? मैं अपन रद्दा से जाहूँ माँ, अपन रद्दा से वापस आहूँ माँ। मोला जान दे ना भौजी, मोला जान दे ना भौजी। ले जा बाबू, लेकिन ते जल्दी घर आ जाबे बाबू। हाँ भौजी, मैं जल्दी से लौट के वापस आती हूँ भौजी। हाँ बेटा। टाटा भौजी। टाटा बाबू। ले देखत हो दीदी हो, ये लइका तो जिद करके खेत डहन जात हे, कोई चल दी दई। फेर तुमन तो जानते हो, एक कने कोई बात ला उठ नहीं सुनथन। तान तरिया अउ नंदिया दुनिया भर में चारी निंदा करे लगथन। तेकर ले महूँ घर में बइठे बइठे का करूँ? एक कना गाँव तीर के खेत ले घूम के आ जाहूँ, मोरो मन ह मार जाही। ए छबील। का भैया, जय राम गा। जय राम, जय राम। काय बूता करथस घर में खुसरे खुसरे रे? आज तो तिहार हे, कहीं बूता नहीं करत हँव, बइठे हन गा। हाँ। अरे तोर भौजी ल देखेस का रे? भौजी ला? हाँ? कब के नहीं हे गा? अरे मैं सुबह खेत डहर निकले हँव यार, अभी घर आत देखत हँव। मैं नहीं देखे हँव गा। नहीं देखस रे? हाँ, हाँ। त काबर नहीं देखस रे? हमरो घटन आए कि कहाँ देखे? अच्छा, नहीं आहे। हाँ। ये कहाँ चल दे होही साले लंगोड़ी हरे? कोन जनी कहाँ गे हे ते? बासी मंगा रहे हँव, बासी नहीं लाई। अउ ओकर घर में दर्शन नहीं हे। घूमत हे साले नांदिया बइला असन। का बताओं, जब ले आहे तब ले पेरत हे। अरे देखबे त भेजबे रे। हाँ भैया, हाँ, हाँ। भैया चिल्लात मर जियो कबे। हाँ। ए धनेश्वरी, अरे कहाँ हस रे लंगोरी? कैसे जाऊं मैं पनिया भरन को। हमर जगह सियान ला बिहना निकले वो मोर में नात नात निकले हे। आज तो आन दे बहिनी घर में वो, आज तो घर में वो रही, ये तो मैं रहूँ। कैसे जाऊं मैं पनिया भरन, कैसे जाऊं मैं पनिया भरन। कई भाई। ऐसा चलता है हमारे घर। ए धनेश्वरी। आई आगे का रे तोर भाई हा? आई काय सिया? कस वो? ते घर में खुसरे खुसरे काय करथस वो? काय करहूँ? नी देखत हस, हफरत हँव तेला। अरे त हफरत हस, त काय करत रहे कथों? का करहूँ सिया? हाँ। टूरा मन खाइस हे। हाँ। शीतल बगरात रहिस हे। अच्छा। भियां म लटक गे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। तेला घसीट घसीट के पोसा लगा। हाँ। तभे मैं केहेंव पहिली गा, टीवी लेबो वो टीवी। हाँ, नी रे, सीडी लेबो, सीडी। हाँ, टीवी लेते तहन ओला दे रहिते डोकरा। मैं तो एक बुढ़ा दिखता हूँ रे। तो कैसे? मैं तोला कथों, दुनिया के मन ह पोसा लगाथे। हाँ। त बिचारी मन अइसे बइठ लेथे, अइसे पाछू डहन घुसथे। अउ हमर घर के ले देख ले, पोसा लगाथे त मार गोल भांवर तो। अइसने कोई खड़े खड़े पोसा लगाही? कइसे तो आप कबड्डी खेले असन करथस? कोन ह खड़े खड़े पोसा लगाथे? कोन ह लगाही हो? हाँ? कते नहीं जाना सो? हाँ, हाँ। काली जो डोंगरगढ़ के मेला गे रहेन सिया। बने कर रहे। अइसे खड़े खड़े पोसा लगा के ले आ कन्या। वैष्णो वाले निकल गए। आया। हम जानबे नहीं करन रे बाबा। जानबे अनपढ़ हा। हम पढ़े लिखे न दई। मैं एक ठक गोठियाथों तो चार ठक बोल डरथे। ए धनेश्वरी। आई का आया? मैं तोला का कहे रहेंव? आई का कहे रहे सियान? तोला बासी मंगाए रहेंव ना? आई मोर लुगरा चिरा गे कथस का हो? कदे का चिरा हे हो? अभी मैं महतारी वंदना के पैसा निकाल के लूहूं दई। अरे तोला बासी मंगाए रहेंव नहीं? आई का कहे सियान? बासी हो बासी। आई, आई, आई। तोर जगह में नगर एक है। खा सकस। ये कइसे वहाँ भोंगर्रा कीरा सन भन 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 करथे? अरे भाई, एक तो मैं खेत डहन दिन भर रथों, चना राखथों, ओती राहेर ला राखथों, पानी पलोथों, बेंदरा मन पदोथे, ओला कुदाथों, त मोला कतिक जान समय मिल डरही? आई, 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 मैं तोला पूछों सियान। हाँ। मैं तो नौकर लगा है। एला का भांवर मासी चाप दिस रे? भांवर मासी चाप दिस कहाथे। माँ जनम नो पहाला उदार के आथे, ये ताते तातरन के बोझवा हूँ। अरे त ते बासी नी लाबे त परोसी ना बासी नहीं बुलाई। परोसी नहीं कर देता, मोकर मत तरह तरह करा। बड़ा विचित्र लेडीज है। मैं अच्छी लेडीज हूँ, समझ गए? मैं ह तोला ये कथों। काय? मैं भूख के मारे मरत हूँ। मरत हस? त बासी वासी नहीं देस हो? परन दिन के हे खाबे त बता। मरना हे दादा। मैं नहीं खाऊँ, कोटना में डार। ते काम कर। काय? ते चाय बना भाई। आई, आई, आई। मार अभी सरकार बने साय साय हा। मार दूधू कट्टल हमक शक्कर उतारा थे, चाय बना के पिया हूँ। त चाय नहीं बनाबे रे। त तोला काली बता रहे हो का? काला? घर में शक्कर अउ चाय पत्ती नहीं हे। हाँ। ओई डहन ले खेत डहन ले आबे सियान। हाँ। 1 किलो शक्कर अउ चाय पत्ती धर के आबे। अरे भाई, ते दिन भर घर में रहथस, पैसा धर के दुकान में जाते अउ 1 किलो शक्कर अउ चाय पत्ती नहीं लान सकते? ले देखा था, एखर हिचका में ताकि लगा थे, मैं घर में खुश रहे हो। वाह, त कहाँ जा रहा था? कहाँ जा रहा था, करा था? घर में कहीं बुता नहीं रहा है। अब वो चाय ह घलोक नसीब नहीं है। चाय ह घलोक नसीब नहीं है का? तो एक काम कर भाई, टनन टनन मत कर। एक तो मोर भूख के मारे पोटा अइंठत हे, अब ये पसीना पोसई के मारे ये पटका हा चिक्कन ना बस्सात हे, एला कांच। ले देखा था तोर भैया ला, ये कब के कचहन कब के पटका ह नंगत बस्सात हे, अतरी जर पटका तोर भैया। कस होशियार। काय? तोर जांगर में रांगा रेंगे हे, अतरी जर पटका ल ते कांच के नीचे। त ओला कार फेंकथस ते हर। कार फेंकथस नी कांचन सको, तेकर सेती तोल दे हो ना। नंगत बस्सात में धरे पटका ल फेंकत हे। पटका ल फेंकत जानो मानो एकर दादा घर के पटका ल। तो नोय, मोरे दादा घर ले ला। कहीं चेंदरा ल धर के नहीं हंस रे भगेली। कहीं चेंदरा ल धर के नहीं यहाँ कहत। आइए मयंक के पापा। काय? सुनत हस जी? काय? मैं सुबह नहाय ल गे रहेंव या बोरिंग। बोरिंग? तया। बने कर रहे। नहाए बर नहा डरेंव सियान। हाँ। तान वहाँ बोरिंग के ढेठा टूट गे वो। तोर से वो? का ओ? कोई देखे त नहीं हे ना? नहीं देखे सियान। नहीं त मीटिंग सकेल डरही दादा, पर्रे गुणक मन। का ये सियान? हाँ। नहाए बर नहा डरेंव यार। हाँ। ए दे लुगा, ये साया बाज गे, जा कांच के ला। मैं पटका नी कांचन सकत हों। अब वह साया अउ लुगरा देथे। जानो मानो एकर ददा के नौकर लगे हों, लुगरा कांचों। हवा के। हाँ, फेंक दे, तोर ददा घर के। हे, हमर ददा घर के, तोर ददा घर के। अरे, फसाटा मालूम, मोर लुगरा ल फेंकत हस। हाँ, वो तोर लुगरा नी फेंकहूँ त काला फेंकहूँ? कस ओ? हाँ। मोला आए 20-20 साल हो गे। हो। आज ते का ले हस तेला? काला नी ले हो। का ले हस? काला नी ले हो रे। का ले हस? काला नी ले हो, बिलई। का ले हस ता? वहाँ ये खिलवा कहाँ के? हमर ददा घर के। ए माला कहाँ के? हमर ददा घर के। ए करधन कहाँ के? हमर दाई घर के। ए चूड़ी कहाँ के? हमर ददा घर के। ए टूरी कहाँ के? हमर ददा घर के। तभे कथों में हाँ, ए टूरी काबर मोर सक नी गोठियाय कहिके। काला गोठियाही? ये ह तो ओकर ददा घर के। त कइसे? काला? त मोर ददा घर के नोहे त कहाँ? कदे तोर ददा घर के? ले देखे, सब बात ला भुला गेस ओ। काला, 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 काला? जे दिन में रेहेंव सियान। हो। अउ दिन में हरू घरू। हाँ, हाँ, हाँ। अब जास वो हमर घर में सेवा जतन करइया कोई नहीं हे। नहीं हे। अब ते हा पेट ला सेंकते त मोर ददा घर हरवाय ल जाते। त वो तोर ददा घर के हो गे। त उंचे हरवा, हाँ, त उंचे के नो हरे त कहाँ के हरे त? ए बेटी, तोर आधार कार्ड में तोर ममा के नाव लिखवाबे। काबर? ते तोर ममा गाँव के। बने कहत हस। त? त खून तो तोरे ना। ओए, पसीना तो ओकर ममा के। कहत हस। ले, से बतात हस ते ह। ते ह कहाँ गोठियात हस? बने गोठियात हँव, बतात हँव। का बने गोठियात हस? लबारा नहीं तो। बिलाई नहीं तो। पटका ल कांचे के पुरती नहीं हे, सारे दू झन हन, एक झन लइका, का खातेन, का पीतेन, हाँ। वो परोसी नहीं जानतिस। ओला पीटे तेला देख ले। अउ ते हा? तोर ले सुंदर अउ तोर ले संस्कारी तोर बड़े बहिनी हे रे। आई, आई, आई। हाँ, कतिक सुग्घर बिचारी घर ला चलात हे, स्वर्ग जइसे बनात रहे घर ला। आज अपन देवर ला अपन औलाद बरोबर मानथे रे बिलई। वाह। अउ तोला देख ले, तोर थोथना अच्छा बने हे, तहन एकर बाकी में ठिकाना नहीं हे। तोर में करे का ठिकाना हे, कोमड़ा मुड़ी के। वाह। मार रंग रंग के गोठियाथे। मोर भाई घर अइसन, मोर भाई घर अइसन। कोमड़ा मुड़ी कथे दाई हो। तुंहर गांव के मातर होही त कुम्हड़ा मत खोजहू। मोर मुड़ी ल ढुलहू अइसे। साले बिलई लंगोड़ी हड़ही नहीं तो। दुनिया भर के मत कहा। काला? मोला त लखले उखले खा जा जा खात हबे। जाथन हमर भाई घरे जाथन। तभे त कथों दीदी, रोज के हाड़ी हाड़ी रांधथों, रोज के हाड़ी हाड़ी रांधथों, रोज के कोटना म डरई चलत कइसे बांचथे कहात। उखरे उखरे घर जा खात होई। नी जाबो? तोरे असन। नी जाबो कहात। आई तोरे असन ला कथे वो। हाँ। आई कुकुर ह गंगा ला हल जही पतिन कोन चाहथे? तोरे असन जुदा चाहथे। हाँ। जितना भी सगा सोदर तुंहर घर आहे ना, पतरी ल इही जगह लहू सुबह कुन में चांटहूं। का सगा सोदर के चांटबे? इहां नाचा वाले मन आहे, वो पतरी परे हे, जा चांटबे। उही जगह फेंके चांटहूं, काबर इहां कुकुर मन तो गंगा गंगा चल दे हे। मैं बचे हंव पाड़ू कुकुर ह। अले बिलई हाड़ा नहीं तो। मुश्किल तोर रे ददा काट दे होई। कोई काटे, तोला का करना हे? तोला तो नहीं कहत हन, तुमा मुंह के कहिके। तुमा मुंह के कहत हस। हाँ, लाले हंसिया पोइल के रांध डार। रांधबो? रांधबो कहत हस। तोर से का लगहूं रे बिलई, तोर बहिनी घर ला जाके देखते, कतिक सुग्घर कर रथे बिचारी बिचारा मन। तोरे घर में रही, तोरे असन हा रही, ते ओका घर हा घर रही। तोर से का लगहूं मैं हरे, हाड़ा साले। का लगबे मोर असन सर? मोरे बर रहे तेरा रे तितली। सक नहीं सकस। जहूं, जहूं। हाँ, मैं जहूं, जहूं के हूं। कोन की? के हा? का के हूं? फांसी डोरी लगाबे त तोर बाबा मानही कि के? मैं ही के हूं। ते नहीं जाबे, मैं मर जाहूँ, मोर पटका धर, मर नहीं जा रहे। मर नहीं जा रहे का? अपन चाला नहीं बताथे, वो ह दू मंजिल के बिल्डिंग, हाँ। तीन ठन बोर कहात। हाँ। अब चल दई, मैं त अपन मइके म हंव। हाँ, हाँ। इहाँ त मैं बोरिंग में नहाय जाथंव, हाँ, बोर ला चालू करहूँ, भल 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 नहाहूँ कहात। अउ इहाँ देखो तो एको ठन बोर के ये नहीं हे दई। काहे? कहीं ठिकाना च नहीं हे, वहाँ तीन ठन बोर कहात, कहीं एको ठन ठिकाना नहीं हे। अउ घर के बोर ह? घर के बोर ह का? उहाँ तो हा, ए दे, कहीं नहीं। पानी हा, ए दे, इसने निकलत हे। ते हा बासी धर के लाबे, पानी कइसनो निकले, मैं खेत डहन अउ जात। का बासी धर के लाहूँ तोर बर? अउ ते कोई बासी धर के नहीं आय, भगवान कसम मैं आधा मार के हंव आज। आई, आई, आई। ते पीबे त ते के दिन जीबे सियार। हाँ। आई ते पीबे त ते के दिन जीबे सियार। हाँ। ते कलेचुप रबे धुन नइ रहस ओ। रहूँ, रहूँ। ते सूरत त मैं तो चंद्रमुखी। आई ते सूरत त मैं तो चंद्रमुखी। जा, जा रहा, फूला मारे जहर पी लेबे, ते सुखी मैं दुखी हो। काला घोर तितरी साले। काला घोर तितरा कहा? बासी लाना। ते आ। मैं लाहूँ। ते लाबे मोर बर। ते बासी धर के नहीं लाबे। यार, का करबे, का? ये देख ले, एला देख लेते हैं। ज्यादा टाय टाय मत कर, मोर घर, मोर दुआर, मोर तीन खा, मोर बर सकात। के दे तोर घर हे? ये हा। ये तोर घर हे? मोरे भरोसा तीन परोसा का टरन टरन कर। ये काकर घर ले बता। मोर घर हे। ये तो कदे कदे तोर घर हे? नी देखेस का? काला? चल तो देखाहूँ जमीन के कागजात ला। का का के ला? का का के कहात हस? हाँ। एक दिन पी के आ रेहेस सियार। हाँ। अउ ते त अंगूठा दबात हस। हाँ। अउ पेट तो मोर कर रहिस हे। पेड़ो अइसे हो। अच्छा, वो मैं पेट कथे का का? हाँ। उही में अइसे अंगूठा लइहा करे। त का का तोर नाम में हे? अई घर ह मोर नाम में हे। हाँ। अउ वो बोर ह खोरा हे, पानी नइ गिरे, तहू मोर नाम में हे। हाँ। अउ वो बारी ह मोर नाम में हे। हाँ। अउ वो सौघे बाथरूम ह मोर नाम में हे। बाथरूम में बइठ के कहूँ त बइठबे नहीं, तिसने लांघन रहे। आओ, ये हा बाथरूम में बइठ कही त बइठहूँ, अउ मान ले मैं कोई बाथरूम में चल देंव, अब ये देख परिस, रुक कही त 1 मिनट अइसे रहे रहूँ। से बतात हे साले हा, ये बाथरूम ला अपन दाई घर ले धर के ला। नीला शरीर ला त हमर नाम में कर रहे सो, हमरा का डर हे। हाँ। मैं अब भी निकल कहूँ तब भी निकल जावे। कोन हा? आजकल माई लोगन के चलन हे बाबू। चलन दे। एक एक हजार देकर दे, तेकर सेती फुटानी मारत हे। नी मारे फुटानी। वो तो विष्णु दाई साइल में साल हरवहूँ बतात हमें। अरे इहीच वाला चिन्हिस हो, 1000 देथे। अरे कम से कम हमला 120 रुपया दे देतिस। अतिक साले बेकार हन हमन ह। आई, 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 ये कोमड़ा मुड़ी के 120 रुपया के लइके। अरे तुमा मुंह के तितरी बिलई। तितरी मितरी का मत कहा था, तितरा। साले रजनी के नतनी। हाँ, ले देखे, मोर राजी दाई के नाम लेथे। अरे उसने ना हो। अउ ते हो। काला? मिलापा के नाती। वाह। त मोर डोकी दाई तो का बिगाड़े हे? का बिगाड़े हे? हाँ। नी बिगाड़े हे। का बिगाड़े हे बता तो। मोला नवा नवा लाए हे। हाँ। ते दिन कइसे करे डोकरी हा? कइसे? जानो मानो, हाँ। पइसा दे लगही कहिके। हाँ। कोन हरस बेटी? तोला कहा हे? तनी? मोर डोकी दाई। तब? अउ मैं एक दिन एकर सक नवा नवा में गे रेहेंव दाई हो, एकर नानी घर। अब पाँव परे हों, तहन का कहाथे, खोरी बहू, खोरी असन हवे। कोन बेटा? ओ डोकरी के आँखी फूट गे रिहिस होही, नतिया दा। आइए मयंक के पापा। का हे? तोला का हो गिस, मिर्गी आ गिस का? अरे मिर्गी आही? ते बासी धर के लाना बता देथों मैं। नीलान का करबे कर, अभीच कर डार। मैं पी कहूँ तब बताहूँ तोला। पी कहाथस भारी पइसा धरे तो दांत ला टोर के बेचबे। दलेश्वर ला मांग ले, बहुत पइसा बांटथे सब ला। हाँ, भारी। अउ दलेश्वर कला दी हो तो अउ ये काला? तेली मन तो कंजूस होथे। एक आध झन तेली तो टेम्पा म भीत मरिच। ओला पइसा मांगबे ते 1 रुपया के लेन दे रे। अब मोला पइसा मांगबे त मैं 8 आना बियाज लूँ। हाँ, मैं बियाज खानदान के हूँ। से बतात हस ते सोच ले बासी लाना भाई। नीलान अउ जाए बर जात हस ते एक ठन बात ला सुन। काला रे, जल्दी बता रे। काय? काय? जइसे कथे जानो मानो खाय ल दे तइसे आथे लब लब लब। का बात हे बता? अई का होइस, तहूँ प्यार करेस, महूँ प्यार करे, कुछ खास नहीं होइस। अई तहूँ प्यार करेस, महूँ प्यार करेंव, कुछु खास नइ होइस। अउ तोला 2 मिनट में उठातेंव मोट्ठा, मोरो लोन पास होही। काला पास होही? साले तोर चाल में कीरा परे, लोन पास होही। हाँ, मोर चाल में कीरा परे, टपर टपर बिन के मुँह गोंदथे। हाँ। साले तीतरी नहीं, तोर से का लगों मैं तो ठंडा, मत लग। ठंडा के मारे सकऊ नहीं देत। लग। नी लगों केहेंव रे ठगिया टूरी। हाँ, ले। आ मोर दाई के नाम लेथे। अउ तें हा? कोन हा? तें हा? कइसे? रामकली के टूरा। त कोन अपन सास के नाम लेथे रे? तें ले हस का? त ओ ह मोर सास हे। हाँ। त ओ ह तोर दाई ह मोर सास नोहे। त तें नाम लेबे? त तें लेथस त मैं नी लूँ? अरे त मैं टूरा जात हों त बन जाथे। टूरा जात हस त तोरो में जी होही, मोरो में जी होही। मर गे तो नहीं समझा सकों, तोर बर मैं विधायक ए दीदी, मैं तोला पूछथंव, ए ह अपन सास के नाम लेथे, त मैं मोर सास के नाम नी ले सकूँ? तें लेथस हो? एला समझाओ भांवर मासी ला। तें बासी धर के लाना रे, मैं बता देथंव। हाँ, वाह, बिल्कुल। मत दे, मत दे। जुगाड़ देखत रहो। हट, हट, हट। ओ मोला चिल्ला के मार, अपन जात दे। मत ओ टूरा जात मोला मत, माई लोग ला दे कर दई। का संगवारी हे? जा मैं तोर सन गोठियान। ये दे। ते ओला पैसा दे हस? पैसा दे हस ना? ये पैसा दे हस नहीं? तनी दी। तिही राखबे अब। यहाँ का तमाशा हे, हमला खाए नहीं मिलत हे। हाँ, का राखूंगा। एक दिन तो मोर बिना रही बताय। तरस जाही अतिक मोट्ठा हे, त सुखा जाही काड़ी। ये बासी लाना रे हरही। सूझ बाय बता देथंव मैं। ऐ तोर मुड़ में जुआँ हे, तोर बहिनी के मुड़ में लील। ऐ तोर मुड़ में जुआँ हे, तोर बहिनी के मुड़ में लील। अउ तोर बहिनी दरी अतिक जर कटोरा, ते मांगबे भीख। तहां तोर दूं पैसा ला। देबे पैसा ला, तहां लकड़क ले पहिन के निकलहूं। तब दिखबे साले नांदिया बइला असन। नांदिया बइला असन नी दिखबोन। का बतावंव हाड़ा, कहाँ कहाँ मोर सका गे दाई हो। ते गिजिर गिजिर करथस, वो समझाते सियान होके ते। अउ ते हा? एक झन अपन बहू नी समझा सकत। ये दुनिया ला का परे निकले कोतवाल हा। बासी लाबे रे। नी लान, का करबे कर? नी लाबे त आत ले मर जाबे। नी लान, तिही मर जाबे, ढान जा सिरा जाबे। अतिक पन दिखत ते, ते सफेद लुगरा पहिनबे, मैं मरहूं ते। हाँ, हम पहिन लेबो, एक दिन सफेद लुगरा, बिहान दिन लाल लुगरा पहिन लेबो। मर, साले तोर सक नी लगों मैं अब। ते ह डोकरा होगे, हम तो जवान हन, हमला कोई भी देखी त बना ली। ना गा? ले देखत हस दीदी, कइसन अपन भाई घर के गोठ ला करत हे। राम असन असन भाई कहत हव, सीता असन भौजी कहत हव, स्वर्ग असन घर कहत या। ओ घर ला मैं बर्बाद नी कर देंव, मोरो नाम धनेसरी हो। हाँ। ये गुड्डू, ये रे हमर दीदी का घर। आय? हमर दीदी घर हरे नहीं हे। हरे, चौखट ला बदल डरे हे रे। तब ह प्लास्टिक के रहिते लोहा के लग गे हे। आइए दीदी, आइए झटका दीदी, हवस का या? आई कोन हे दाई एकदम दीदी दीदी कहि चिल्ला के देखथे। ए जाके मुहाटी डहन देखथे। ए भैंसी कहाँ गे होही अब? आई धनेसरी, आई ते कतिक जान के आहस ओ? काला बता दीदी, अब्बड़ जान के, हाँ, अब्बड़ जान के चिल्लात पापरत या। खुशी रह बहिनी, खुशी रह या। आई ते यहाँ ते गुंडी वाला धर के हाथ कहाँ जात रहे तू? का दुख ला गोठिया दीदी? आई का हो गे? हमर घर के बोर ह घलो बिगड़ गे हे। हाँ? हमर पारा के बोरिंग ह ढेंठा टूट गे। आई, ले का हो गे बहिनी? इही बहाना में कम से कम तोर बड़े दीदी ला देखे बर आ गेस हमर घर में वो। ले चला बहिनी, भीतरी डाहन बइठ के गोठियाबन वो। ले बइठ बहिनी। ए परावो। कइसे कथस या? सब बनेच बने हो? सब बनेच बने दीदी। ये दई, हाथ गोड़ अब्बड़ पिरा जथे धनेसरी, कइसे करबे हो? कइसे बहारे बटोरे नइ हस का? आ ये लइका मन आग खाइस तेकर सेती हरे हो। कइसे फेर बइठत फेर उठत त? आई, कइसे करबे बहिनी, गोड़ हाथ एकदम पिरा जथे बहिनी, दिन अउ रात कमाई बुता ताय। कोन जन दई जादा दिन में घर ला कमात, बखरी ल कमात, खेत जात, दुनिया भर सारी चीज ला हमीं ल करे ल पड़थे बहिनी। हाँ दीदी, एक आध साल में वहाँ लकड़ी धरे के लइक हो जाबे का? आई, कइसे करबे बहिनी, शरीर ल दिन के दिन थोड़ी ना इसने के बराबर रही। फेर वहाँ पहिली ल भोगाय दीदी ते ह या। कस ओ धनेसरी, काय? दुनिया भर के बात ल मत कर या। काय गोठ लगो? तुम्हर घर में का हे, सब बढ़िया बढ़िया? सब बने बने दीदी, मैं घर में रथों, अउ तोर बड़े ह ना खेत डहर रथे। ये दई, बनेच बहिनी, काबर नइ रही बहिनी, ते सुख में हस वो, ननपन के सुख ल पात हस बहिनी। हाँ, या। मइके में रहें त घलोक तो सुखेच ल पास, मोला कहाँ जाना दीदी, ओदे ला देबे, तै दे कर गोबर हे तेन ला देबे, अइसे कहि कहास बहिनी। हाँ दीदी। किस्मत तोर बने बहिनी। हाँ, तुँहर घर सब बनेच बने दीदी। अब हमर घर के बात ल कथस धनेसरी। हाँ। अब हमर घर के बात ल बताहूँ त जानबे बहिनी, हमर घर में का विपत आहे, का चलत तेला। आई का बात? ते जानत हस बहिनी, ये जो युक्ति खार में बोर ल कोड़वान, हाँ। महीना दू महीना नइ होय बहिनी। हाँ। आई, 8 दिन होगे बहिनी, ओला सुधार लग गिस, तेला बिगड़ गिस तेला। हाँ। त ये दे कते रोगी रोगहा के नजर पड़ गे बहिनी, तेला दोबारा निकाल के हर रायपुर अउ सुधार के वो। ये वहाँ रायपुर ले गे हे? हाँ बहिनी, हम तो ओकर मारे हदास हो गेन या। हाँ दीदी। जतिक के बोर निकोरा हन, ततिक के हमर लागत हे आगे बहिनी। हाँ दीदी। आ ये दीदी। काय बहिनी? घर कइसे सुन्ना सुन्ना दिखथे तो? अब घर काबर सुन्ना नइ रही बहिनी? तोर बड़े देवर ह रायपुर चल दिस। हाँ दीदी। अउ ये दे घर में पढ़इया बाबू हे अबे बहिनी। हाँ। तो एक कनक घूम के आत बहिनी, आज घर में रह रह का करूँ अइसे कहिके। हाँ। तो दे खेत डाहर घूमे ल गिस हो। खेत डाहर गे हे? हाँ बहिनी। सुना त दीदी। काय? ते आज धनेसरी कइसे हमर घर आहे कि कहात होबे दीदी? आई काबर कबन बहिनी, एक तो कभू काल में तो आथस बहिनी, हम अइसन बात नइ सोचन या। सुना त दीदी। काय? मैं ह काली जो तरिया नहाय ल गे रहेंव दीदी। हाँ बहिनी। त तुँहर घर के बात ला सुनेंव या। आई काबर नइ सुनबे बहिनी, काबर नइ सुनबे या, पारा भर के मन कथे या। हाँ दीदी। देख तो ओकर भौजी काले लइका कइसन चिकना गे, कतिक पढ़ई लिखई म हुसियार हो गे, अइसे कहिके मार ए गली के ओ गली के मन गोठियात रथे बहिनी। अउ ते अउ बहिनी, हाँ। मैं ते अउ एक ठन बात ला सोच डरे हों। का बात ला सोचे बता? सुनत हस बहिनी, अब ते जानत हस बहिनी, हमर मन के उमर ह दिन के दिन यहाँ 40 ले 45 होथे। हाँ दीदी। अउ के धीरे धीरे कानून ह घलोक बदलत हे। हाँ दीदी। आज हमर नाम में खेत खार हाबे बहिनी। हाँ। एक एक ठन चीज ला कहीं करवाबे तो दुनिया भर के मार पइसा लागत रथे। हाँ दीदी। तो मैं तोर बड़े देवर ला कहत रहेंव बहिनी। हाँ। ये दे अतिक अकन खेत खार हाबे हे, हाँ। कतिक दिन ले तोरे नाम में रखबे? हाँ। आज नहीं काली ये लइका के नाम में चढ़ाबे। तेकर ले अइसे कहिके ना, तुरंत ही साथे साथ लइका के नाम में खेत खार ला कर देबे, कहि का हों। ये दई हाय, इहीच बात ला तोला बताय बर आय हों दीदी मैं ह या। आई? सुनत हस दीदी? काय? मैं काली जो नंदिया नहाय ल गे रहेंव ना। ये दई। त तुँहर घर के बात ला सुनेंव, मोर जी में एको कन नइ समाय दीदी, मैं दउड़त तुँहर घर आय हों या। आई, का बात ला सुन डरे धनेसरी, आज तक तो मैं कहूँ बात ला नइ सुनेंव या। सुनत हस दीदी? हाँ। तोर पढ़इया बाबू ते खेत गे कहत हबे दीदी। आई? अभी मैं तुँहर पारा बोरिंग आय हों ना पानी बर। हाँ। तब वो पान ठेला में बइठ के नंगत तास खेलत हे। ले देखत हस बहिनी हो, हैं? आज तक लइका ये करके चीज ला वो कर नइ लेगे हे। अउ ते कथस कि तोर देवर ह तास खेलत रिहिस कहिके, मैं तोर बात ला कइसे पतियाहूँ? अउ सुनत हस दीदी? काय? तास ला खेलत खेलत अपन संगवारी मन ला का कहत हे? का, काय? हमर गाँव के भौजी ह टोनही हे सोधे, जब के आय तब के भोर ह गेरी बेरी बिगड़ा। ए धनेसरी, तोला सोझ में गोठियाय ल भाथे त गोठिया बहिनी, नहीं तो ते जइसने आय तइसने मोर घर ले निकल। अरे ले निकलत हस, जइसने मोर निकलत हस, तइसने एक दिन तहूँ निकलबे रे बेर्री। ले देखत हस, चल दई मोर बहिनी अतिक दिन में आय हे, कहीं चीज मांगतिस ते मैं ह, ये दे देतेंव। दे दीदी, मोर घर में एक पैली गहूं नइ हे त गहूं दे दे, चना नइ हे त चना दे देतेस कतिस, मसूर नइ हे त मसूर ल दे दे कतिस, त दुनिया भर के बात ला सोच के आय हे ते देख ले। आई का बात ला सोच के आय हस रे? हमर घर का मंगइया खानदान के तुँहर घर मांगे ल आबो रे? फेर नहीं। मोर एक झन हाड़ी का सीधा मोर दीदी हे, कहीं बात ला जानथे जो नइ जाने कि मैं बताय बर आय हों। तैं मारो आले आल उड़त मोर देवर अइसन, मोर देवर अइसन, अइसे कहिके, जा रे बोहाबे तैं एक दिन। कोन जनक दई, फेर धनेसरी मइके में रहेन त आज तक कहीं चीज ला नइ छुपात रिहिसे, ना तो कहीं चीज ला झूठ बोलत रिहिसे। आज ओकर बात में दम होही, तब भैया बोरिंग ले मोर सीधा घर में आके बताए ला आथे। अउ ये धनेसरी आत बहिनी आत, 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 कहाँ चल देस वो? धनेसरी कथस ओ ना दीदी, आजकल तो अपन कोख के लइका अपन ला साथ नइ दे, ते पर के लइका कहाँ साथ दिही, एक दिन मार के खेदही। अउ ये धनेसरी। अई काय या? अई आन बहिनी आन या, सही सही बता बहिनी, मोर तो जी एकदम आत्मा कलपे ल धरत या। का करों का नइ करों तइसे लगत बहिनी। काबर कलपही रे, तोर तो देवर हे बने, जा खवाबे बन रांध रांध के। अई वइसन बात नइ कहंव बहिनी, जइसन बात ला नइ सुने रहिबे, तइसन बात ला सुनबे त थोड़ा घबरासी असन लग जाथे धनेसरी। अई आज तक मोर लइका, मोर बेटा कहिके सरी चीज ला ओकर बर मैं सोच सोच के रखत रहेंव बहिनी। अउ तैं कथस, तोर देवर तास करत रहिसे, तोला जगह जगह टोली के बदनाम करत रहिस बहिनी। हाँ? आज तक मोला ये पारा के मन कोई नइ बताय रहिस बहिनी, त मैं कइसे तोर बात ला पतिया लेतेंव, तइसे खिसिया गे रहेंव बहिनी। कहीं जो नंदिया नहाय ल गे रहेंव, हाँ। सरपंचिन दीदी संग हर गे। अई? त ओखर घर के देवर आय रहय, त सब बात ला करत रहय कथे दीदी। ले देख। काय? इहाँ जमीन जायदाद ला ओखर नाम में कर। अई ओकर नाम में करूँ गे रहेंव बहिनी, मैं का जानंव ये लइका ये सरकार सरकार परी कहिके। हाँ, सुनत हस का सोचे तोर देवर हा? का सोचे बहिनी? हमर भैया भौजी मन तो अनपढ़ हे, देहाती हे। हाँ। सब जमीन जायदाद ला मोर नाम में करूँ अउ दोनों झन ला मार के खेदहूँ। सुनत हस धनेसरी? या, या। ये लइका देख ले, आज अतिक बड़ बात ला सोच के रख दे रे बहिनी। आज मैं वो बात ला का का सोच के रखे रहेंव कि एक लगे भविष्य बन जाही। लेकिन यहाँ तो ये मोरे बर गड्ढा खोदे धरत बहिनी। मोला अइसे उपाय बता बहिनी, जे मोर घर बिगड़त हे, सुधर जाय। सुनत हस दीदी? काहे? एक आधे दिन अउ खाय ल देस ना पिये ल देस दीदी, मोर भौजी जब के आय तब के मोर पेट हा सुखा जाथे कहा दीदी। सुनत हस धनेसरी? हाँ। आज तक वो लइका बर कहीं चीज ला कमी नइ करन देंव बहिनी, भले अपन पेट ला भूख मार के वो लइका बर एक एक दाना बचा के रखे बहिनी। सुनत हस दीदी? काहे? मैं तोला एक ठन उपाय बता। अइये तो एक ठन उपाय कथस बहिनी, तो 10 ठन उपाय बता बहिनी, मैं तोर बात ला माने बर तैयार हंव धनेसरी। सुनत हस दीदी? हाँ। मैं जइसने बताथंव तइसने करबे दीदी। हाँ दीदी। तोर घर हा जुग जुग बनही यार। अई बिगड़त हे त कम से कम सुधार जाय बहिनी, मोला जल्दी बता या। सुनत हस दीदी? काहे? तोर पढ़िया बाबू गली डहर ले आही ना। हाँ बहिनी। बने ओला खाय ल देबे। अई खाय ल दूहूँ या। हाँ या। मीठ मीठ गोठियाबे दीदी। हाँ बहिनी। अउ धीरे धीरे मया जाल में फंसाबे दीदी। ए धनेसरी। काय या? तैं मया जाल कथस बहिनी। हाँ। यही बात ह मोर सन समझ नइ आथे बहिनी। कोई दूसरा चीज होही तेला बता बहिनी, ओला मैं करके रह जहूँ या। सुनत हस दीदी? काय? ए काम ला तो करेच ला लगही दीदी। ठीक हे बहिनी, तैं बात ला कहत हस बहिनी, त मैं वो काम ला करे बर तैयार हंव बहिनी, लेकिन मोर घर सुधर जाय बहिनी। हाँ या, हाँ। सुनत हस दीदी? काय? मया जाल में वो नइ फंसही ना, अउ झिकत बरत धर लेबे, घर काट देबे। ए धनेसरी, हाँ। तैं ओतिक बात बर चिंता कर मत बहिनी, जे चीज बर मैं क्रोध कर लेथंव बहिनी, हाँ। ओला तो मैं जियत मरत सहूँ नहीं। सुनत हस धनेसरी? हाँ या। तैं जानत हस बहिनी, हमर घर ह बीच गली में हे। हाँ या। 10 झन अवइया जवइया आत हे बहिनी। देखही ते का कही, देख तो ओकर बहिनी आहे। हाँ या। का चीज बर आहे, का चीज मांगे ला आहे, अइसे कहिके। हाँ या। दुनिया भर के बदनामी होही तेकर ले बहिनी, तैं जइसने आय हस, तइसने तैं घर चल दे। हाँ ले दीदी, हमरो घर अब्बड़ बुता हे, ले मैं घर जात हंव। ले जा बहिनी। सुनत हस दीदी? काय? मैं घर में जाहूँ, तुरंत फोन लगा। अई तैं तुरंत फोन लगा लेबे बहिनी। हाँ या। अई ए धनेसरी। अई काय दीदी? अई जातेच हस या? काय या? अई आवत जावत रहिबे तैं। अउ आबे मोरी पारा मा। अई आवत जावत रहिबे तैं, आबे मोरी पारा मा। लुका के रखिहा। लुका के रखिहा मया के छाँव मा। लुका के रखिहा मया। बेटी, मैं कनक खेत डाहर ले घूम के आत हंव कहिके, अउ ये कनक मैं गांव तीर के खेत में जान नहीं पहुंचे हंव, अउ ये कतिक झन आके हत्यारा घर के पैसा लेके बाहर में ताश खेलत हे, देख ले। अउ देख ले, अभी तक घर में नहीं पहुंचे, तो देख ले, हाथ में खेत ले घर आ गे हंव। फेर कोन जना कते कर खेलत होही, कते कर ताश खेलत होही, का करत होही, तेकर घलोक पता नहीं होथे, देख। अइये बाबू, हाँ बस काला। अइये बाबू। ए, देखत हस, हैं? मैं ह एती ल खोज डरेंव, ओती ल खोज डरेंव, घर में हाथ आ गेंव। तिहां ले अभी तक ले नइ आए हे, देख ले। ते घर में आ ले बाबू, तो आज मैं खाल गुल किचरा रखी हूँ बाबू। भौजी, ए भौजी, ये कइसे भौजी, भौजी के चिल्ला के कतिक जान के आँख खुसर के भौजी कथे। अई बाबू। भौजी। काय? ते गली में निकल के कोन ला चिल्लात हस भौजी? गली में निकल के कोन ला चिल्लात हस कथस बाबू? देख तो दाई बिहनिया के खेत गे ते लइका कभी नहीं आवे, से मैं तोला खोजे बर निकले रहेंव बाबू। भौजी। काय? सुनत हस भौजी? हाँ? मैं तोला एक ठन बात पूछहूँ कहत रहेंव माँ। ये दाई ले देखत हस ये जुटहल हत्यारा ला, कते कर ले का करके अइसे का गलती कर, का करी, ताश खेलिस, अउ आज घर में आके एक ठो बात पूछहूँ कहत। ए बाबू। काय भौजी? का बात हे बाबू? सुनत हस भौजी? हाँ? भैया गिस भौजी रे, हाँ। त गिस भौजी, सुबह जाथे सारा शाम तक वापस आ जाहूँ किहिस भौजी। लेकिन भैया ला तो हदे गे गे 8 दिन हो गे भौजी। अरे भैया तो संदेशा जाना तो वो माँ तो मोला बता देती माँ। ये देखत हस कतिक बड़ चाल चल के आथे, देख ले जुटहा हत्यारा, हाँ। आज मोला भौजी के दुनिया भर के बात बोले। ए बाबू। काय भौजी? अरे बाबू, तो बेटा जात बाबू, चार जगह के भैया बैठे हैं बाबू। तोला ज्यादा मालूम हे बाबू, मोला का चीज के मालूम हे बाबू? सुनत हस भौजी? काय? अगर जानत हस भौजी, तो मोला बता देना भौजी। सुनत हस बाबू? हाँ भौजी। ये जानत हस कि कथस बाबू, मैं काली खेत ले आत रहेंव करी, तो चार झन दुकान में खड़े रहिथे, मन कथे, देख तो फलाना के भैया अवइया हे, कइसे लगथे कि हो सकथे बाबू, आज तो भैया दोपहर के आ सकथे, नहीं तो काली शाम तक तो भैया घर में पहुंची बाबू। ले भौजी। काय? जब भैया ले भौजी, तो सब लोग के खाना खा लेबो माँ। ए बाबू। हाँ भौजी। ते जानत हस बाबू, मैं तोर भैया देख के आ हूँ बाबू, लेकिन मैं तोला देख के आ हूँ बाबू। सुनत हस भौजी? काय? जब भैया मोर तोर घर गिस हे भौजी, त किहिस हे भौजी, ते मोर चले नहीं, ते अपन औलाद के चले देख के जा किहिस हे भौजी। ए दई, कतिक दिमाग वाला ते देख ले वो, हैं? आज अतिक बड़ दिमाग ला सोचत ते देख ले, इही दिमाग ला पहिली लगा रहते, तो तोर गति ह बच जा रहती। ए बाबू। काय भौजी? मोर के एक मतलब ले नहीं समझत हस बाबू। का बात हे भौजी? मैं जतिक दिन के देखे बाबू, ततिक दिन के मोला दिल तोर बर धुकुर धुकुर लगे रहती बाबू। भौजी, ये तो हर महतारी के आस हे मैया कि हे भगवान, मोर औलाद ला मैं देखती रहतेंव, ए मोर आँख से दूर मत हो सके भौजी। ए बाबू। हाँ भौजी। मोर के मतलब ला तो नहीं समझत हस बाबू। भौजी। काय? ते का बात बोलत हस भौजी? ते साफ साफ बोल भौजी। ए बाबू। हाँ भौजी। मोला तोर से प्यार हो गे। वाह प्यारी, आते अब ते औरत नहीं, औरत के नाम पे तेरा के तुम गलत। ते जैसे औरत ला तो चल ले पानी में डूब के मर जाना चाहिए। अगर पानी नसीब नहीं है ना, तो तोला जहर खा के मर जाना चाहिए। सेखी मारत ते देख ले सेखिया, हाँ? मैं ह एकरे भलाई के लिए सोचत हंव, त ये दुनिया भर के बात ला करत हे, देख ले। ये बाबू। काय भौजी? सुनत हस बाबू? हाँ भौजी। नोहय छोटे बड़े बाबू। नोहय छोटे बड़े बाबू, हमन हावई गैला बाबू। मया ले ना मोर नाम के बाबू, मया ले ना मोर नाम के। ले देखत हस, अति कटियात ते देख ले। ये बाबू। काय भौजी? अगर कोई मैं अपन क्रोध में आ जाहूं बाबू, त तोला बहुत महंगा पड़ही बाबू। ये तो सोचे भौजी, ये धरती आकाश से बदल भौजी, लेकिन सियावर की आदत कभी नहीं बदल सके भौजी। ये बाबू। हाँ भौजी। तो सुन नारी के बात। अरे सुन संगवारी तोला सुनाहूं तोला। अरे सुन संगवारी तोला सुनाहूं, अउ नारी के महिमा हवे अपार, काला बतावंव मैं ये नारी महिमा। ये काला बतावंव मैं ये नारी महिमा। संगवारी तोला सुनाहूं तोला, तोला सुनाहूं, नारी के महिमा हवे। काला बतावंव मैं नारी, काला बतावंव मैं नारी। एक नारी हे सती अनुसुईया, मानुष ला बहू बनाए, पांच धार के धोआ खिला दिए। पांच धार के धोआ खिला बाबूजी, मेरे कल काबर लात लगा? आई, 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 देखा तो दोगला जीधा जराला, मैं कहीं भी केहो माँ का दोगला। अरे, आज घर के चीज ला बाहर में लेके ते बर्बाद करत रहे हत्यारा, अउ मैं कहीं नहीं जानो का था से दोगला। राम के हनुमान। घर के चीज ला बाहर में कोन लेगही? ते का बोले भैया जी? मैं तो बाहर के अंदर करके माँ, लेकिन अंदर के रास्ते में बाहर निकल। हाँ, अंदर के ले जाला माँ, त का तोर मरे दादा आके बाहर में लगे रहे? का होगे ये कलयुग मा? महा छूटत हे। देख के ये पापी के तो सोच भाई बता नहीं रे जुड़हा, तो तोला इतना मार मार, इतना मार मार मारी, तो तोर भैया के सुन आ जाई हत्या। नहीं भौजी, ते भैंसा के बात न कर तो भौजी। मैं पैसा ले नहीं सारे माँ पैसा। हाँ, पैसा के बात नहीं जाना, माँ कर दस रे दोगला, दस रे हत्यारा जुड़हा, हैं? आज तो दाई खा हो, तो ददर खा हो, दोगला। ते मैं मोर भौजी टोलही कहिके ते दुनिया भर में ते माँ सो जाती सर दोगला या जा हनी तो। और नारी में हावे भी। आज तो मैं बचपन में अपन माँ बाप ला नहीं जानूँ माँ। आज ते मोर मरे दाई, मरे माँ के बाप। आज तो तोर दाई ददा महतारी के सुरता करत हस रे हत्यारा। तोर असन लइका ला तो जनम दे के बहुत जो करे पछता। तो ऐसे नहीं मानस रे जुड़हा दोगला या जरहा, जब तक मोर खून पसीना कमाई नहीं उतारू, तब तक मोर शांति नहीं जिया रे हत्यारा। ये सरी तन में कपड़ा लगे तब निकाल रे हत्यारा। ये कपड़ा ला तू मत निकाल बोल। हाँ, ये कपड़ा ला मत निकाल मेरा भाई, तो दादा लात भरे मार हत्यारा। बिन तुलसी के चारा। हाँ, अइसन कलर के लेबे भैया, त ये कलर के पहिरबे भैया। निकाल दे, निकाल, निकाल। तो सब भाई निकाल रे, हत्यारा नहीं तो तोला कोपरा निकाल। बिना करम के धरम अबिरथा, बिन भक्ति के भाव, बिन भक्ति के मिले भजन हरि के नाम। तो ये का पैंट ला तोर ददा निकालही दोगला? नहीं भौजी, ये पैंट भाई को नहीं पहनना। तोर मरे ददा यहाँ के लोग सिलवार दोगला, तो नहीं निकालो का? निकाल। बीमार रखटूठा। वाह परमात्मा, आज ये शरीर ला बनाए परमात्मा, लेकिन ये शरीर के लिए आज कपड़ा नहीं बनाए प्रभु। तोर अइसन नहीं निकलस रे जुटहा, तोला तो बाहर निकालहूँ, तब हमर शादी जुआए रे हत्यारा, तोर अइसन घलो नहीं निकलत रे दोगला।